नमस्कार दोस्तो, में नव्या, परेड कालेज दी छात्रा। अज्ज तुं'दा डुग्गर, डोगरी ते अ'ऊं च मता मता मल्हार करनी आं। जि'यां कि अज्ज तुस सारे दिक्खा दे ओ, मेरे सामनै त्रै पैकेट मैगी दे पेदे न। ते आओ चलचै, दिक्खने आं अज्ज अस देसी स्टाइल च मैगी कि'यां बनांदे। ते में मैगी बनाने आस्तै दो मीडियम साइज प्याज लेदे, त्रै मीडियम साइज टमाटर लेदे ते इ'नें बरीक बरीक कट्टियै रक्खी ओड़ना असें। जि'यां कि में पैह्लें ते कट्टियै रक्खे दे, प्याज गी बी कट्टियै रक्खे दा, टमाटर गी बी कट्टियै रक्खे दा ते जीरा बी में लेई लेदा ते त्रै हरी मिर्चां बी में कट्टियै रक्खी ओड़ी दी ते थोम गी बी कट्टियै रक्खी ओड़े दा ऐ, बरीक बरीक कट्टियै रक्खी ओड़े दा ऐ। ते हरी मिर्चां तुस अपने सोआद दे अकार्डिंग तुस पाई सकदे ओ। ते जि'यां में सुक्के मसाले बी पाइयै रक्खी ओड़े दे न। जि'यां कि तुस सारे दिक्खा करदे ओ, में तेल गी भखाइयै रक्खी ओड़े दा ऐ। तेल, हून एह्दे च में पागी थोह्ड़ा जीरा। जि'यां कि जीरा थोह्ड़ा तड़कन लग्गा, ते ओह्दे बाद में पाई ओड़ेआ एह्दे च प्याज। ते अस इसी परते कन्नै परताई ओड़गे, इसी थोह्ड़ा जेहा ढिल्ला होन देगे। ते कन्नै गै अस एह्दे च थोम ते अदरक दा थोह्ड़ा पेस्ट कुट्टियै जेह्ड़ा रक्खे दा, ओह् पाई ओड़गे। फ्ही एह्दे च असें हरियां मिर्चां बी पाई ओड़नियां। ते हून अस इसी थोह्ड़ा पकाई ओड़गे शैल तरीके कन्नै। जि'यां एह् थोह्ड़ा कलर चेंज करग, फ्ही अस इसी पकाई ओड़गे पूरा। थोह्ड़ा मता जेहा जिसलै प्याज दा कलर बदलग, थोह्ड़ा जेहा पिंक पिंक होग, उसले तक्कर असें इसी चलांदे रौह्ना। कि तुस सारे दिक्खा करदे ओ, प्याज दा जेह्ड़ा रंग ऐ, ओह् थोह्ड़ा पिंक पिंक होई गेदा, थोह्ड़ा सॉफ्ट सॉफ्ट होई गेदा। ते हून अस एह्दे च पाई ओड़गे टमाटर, जेह्ड़े असें बरीक बरीक कट्टियै रक्खे दे। इसी चलाइयै थोह्ड़ा जेहा अस इसी चलागे। जि'यां गै अस टमाटर पाइयै, टमाटर पाइयै में एह्दे च पाई ओड़ेआ जेह्ड़ा सुक्का मसाला में पाइयै रक्खे दा कटोरी च। दिक्खी सकदे ओ, में सुक्के मसाले च हल्दी, लून ते लाल मिर्च पाई दी। तुस अपने सोआद दे अकार्डिंग पाई सकदे ओ सुक्के मसाले। हून में इसी चंगी तरीके कन्नै मिक्स करी ओड़नी आं। हून अस मसाले गी ते टमाटर गी थोह्ड़ा पक्कन देगे। जि'यां कि तुस दिक्खी सकदे ओ, जिसलै थोह्ड़ा थोह्ड़ा तेल उप्पर उप्पर आन लग्गग, उसलै साढ़ा मसाला जेह्ड़ा त्यार होई जाग। दिक्खी सकदे ओ, साढ़ा मसाला जेह्ड़ा ऐ, ओह् रेडी ऐ। मसाला रेडी होने दे बाद हून में एह्दे च पानी पागी। 3 कप में एह्दे च पानी पाए दा। तुस अपने कप दे अकार्डिंग, कप दे साइज दे अकार्डिंग तुस पानी पाई सकदे ओ। मेरा जेह्ड़ा कप हा, ओह् मीडियम साइज दा हा, तां करियै में एह्दे च 3 कप पानी पाया। जे थुआढ़ा कप निक्का होग ते तुस 4 कप पानी पाई सकदे ओ। अस इसी थोह्ड़ा उबाला आन देग। उबाला आने दे बाद अस एह्दे च मैगी पाई ओड़गे। जि'यां कि तुस सारे दिक्खा करदे ओ, ओह्दे च उबाला आ करदा ऐ। ते हून में एह्दे मैगी पाई ओड़गी। बल्लें-बल्लें चलांदे रौह्ना। ते कन्नै गै जेह्ड़े असें मैगी मसाला पाइयै रक्खे दा ऐ ते अस उसी पाई ओड़गे ते कन्नै मिक्स करी ओड़गे। दिक्खा करदे ओ, जेह्ड़ा एह्दा पानी ऐ, ओह् बल्लें-बल्लें सुक्का करदा ऐ। ते इ'यां गै अस मैगी पूरा पकाइयै, पूरा सकाइयै इसी रेडी करी ओड़गे। सारे अपने स्हाब नाल इसी सकाई सकदे जां इसी थोह्ड़ा ढिल्ला-ढिल्ला रक्खी सकदे ओ तुस सारे इसी। जि'यां कि हून साढ़ी एह् मैगी ऐ, ओह् रेडी होन लगी ऐ, त्यार होन लगी ऐ। साढ़ी मैगी ऐ, ओह् होई गेदी रेडी। ते में गैस फ्लेम गी ऑफ करी ओड़गी। सर्विस बाउल च में पाई ओड़गी। एह्दे च मैगी गी सर्व करी ओड़े दा। तुस अपने टेस्ट दे अकार्डिंग बी एह्दे च वेजीज पाई सकदे ओ, सब्जियां जेह्ड़ियां ऐ तुस अपने टेस्ट दे अकार्डिंग पाई सकदे ओ। ते उम्मीद करङ तुसें एह् वीडियो पसंद आग, ते जिन्ना कोला जिन्ना मता कोला मता इसी लाइक, कमेंट ते शेयर जरूर करेओ। मता मता धन्नवाद थुआढ़ा।